हैलो। जी, जी, सर। हां जी, राधे श्याम जी। जी, जी। मिगी एह् चीज दस्सो कि तुसेंगी कु'न परेशान करा दा ऐ? एडब्ल्यू परेशान करा करदे न। मिगी कल सद्दे दा हा उ'नें, में उत्थै गेआ ते उ'नें मिगी पुच्छेआ कि "आपकी लड़ाई झगड़ा हुआ था इससे सुपरवाइजर से?" में, "सर, मेरा नहीं हुआ है।" अच्छा, थुआढ़ी कोई लड़ाई झगड़ा नहीं होआ? बिल्कुल लड़ाई झगड़ा नहीं होआ। लेकिन इत्थूं दे दो बंदे शकायतां दित्तियां केवल दे इ'नें कि भाई इ'नें लड़ाई, में इ'नेंगी आखेआ चढ़दे मूंह कीता दा तुसें, ते जे तुस सच्च आखदे, सच्च आखा दे ओ। नेईं, अस सच्च आखा ने, तूं गाल कड्ढी ही असें, बाकी होर कक्ख निं कीता। लेकिन तुस आखदे में गाल बी कोई निं कड्ढी। ना, में कोई गाल निं कड्ढी, कोई कुछ निं कीता दा। असें चाह् पीती, गफ्फी हुंदे, गफ्फी हुंदे चाह् पीयै बापस आए। घैंटा इक में ते इ'नें केवल ने इत्थै, ते बौंसी हुंदे घरै कोल लाया, देब्बा दे एह् सुपरवाइजर देब्बा हुंदे गेआ उठी। ते अस इत्थै कम्म करदे रेह्। ओह्दे बाद च असें छुट्टी कीती ते गे। थुआढ़ी ड्यूटी जेह्ड़ी ऐ नौती थुम्बा नैह्र उप्पर ऐ। बिल्कुल। और तुसें एडब्ल्यू एह् गल्ल आखदा कि तुसें उत्थै नौकरी निं करनी। हां। तुस उत्थूं, मतलब, एह् कुत्थै ला दा, केह् नांऽ जगह दा? किन्नी दूर ऐ इत्थूं नौती तों? नौती तों होना, में सुंदरबनी कोला उप्पर ऐ जी, केह् आखदे न उसी, जित्थै साढ़े उद्धर ऐ। अच्छा, और तुसेंगी कल इ'नें दफ्तर बुलाए दा हा एडब्ल्यू ने? बिल्कुल। और तुसेंगी चंड मारी? हां, चंड मारी, लत्ता दी मारी। अच्छा, लत्ता दी मारी और चंड बी मारी। इक चंड मारी, इक लत्ता दी मारी। हां, दो त्रै चंडें दियां मारियां। में चुप करेआ। हैलो। उ'नें आखेआ, "4 बजे तकर इत्थै रहेगा।" अच्छा, मतलब आपै ओह् नशैह्रे चली गे, फिर बाद च आए, मिगी कन्नै आनियै ते इत्थै छोड़ेआ, छड्डेआ भांबलै। लेट होई गेदे हे। हां। अच्छा, मी एह् चीज सनाओ कि तुस नौती दा अगर उत्थै जंदे ओ, ओह्दा कराया 100 रपेआ लगदा नी? 100 रपेआ लग्गी जंदा जी। ते तुसेंगी तनखाह् दिंदे 1000 रपेआ म्हीने दी? बिल्कुल। 100 रपेआ रोज दा कराया लाइयै 1000 रपेआ, 3000 रपेआ, ओह् जेह्ड़ा 2000 रपेआ एक्स्ट्रा लग्गना, ओह् कुद्धरा आह्नना ऐ? महाराज, कुत्थुं आह्नना? में चोरी करां, जो डाका मारां, जां केह् करां, जां मां गी तंग करूं, होर कुछ करी सकना में? कुत्थुं लैना पैसा? अच्छा, ओह्दे बाद तुस आखदे कि तुसें कम्म कीता, 45,000 रपेआ तुसें इक लैना इं'दे कोला, ओह् कु'न ऐ लैना 45,000? एह् कोनी ने। ते तुसें किन्ने पैसे लैने? में 13,000 रपेआ लैना। 13,000 रपेआ। हां। और अग्गूं थुआढ़े उप्पर एलिगेशन लांदे कि तुसें लड़ाई कीती। तुसें एह् चीज आखनी ना, अगर असें लड़ाई कीती ऐ बाई चांस, ते ओह्दी स'जा होंदी एफआईआर। बिल्कुल। पर्चा लोआओ। हां। ओह्दे दफ्तर चंडा निं सट्टी सकदे, लत्तें दियां निं मारी सकदे। ते केह् नांऽ इस एडब्ल्यू दा नांऽ केह् ऐ? एह्दा नांऽ कुलदीप राज कांचरू, कुलदीप शर्मा कांचरू लिखदा ऐ। कुलदीप शर्मा कांचरू, एडब्ल्यू इरीगेशन। एह् बैठदा कुत्थै ऐ? एह् अपना सियोट। सियोट ऑफिस ऐ थुआढ़ा? जी, जी। ते फिर उत्थै नशैह्रा बी जंदे न, मतलब सियोट ऐ जेह्ड़ा, एह् साढ़ी कांस्टीट्यूएंसी च औंदा, ते फ्ही ओह्दे बाद च जे ड्यूटी होऐ ते उत्थै जंदे उठी नशैह्रा। ठीक ऐ शर्मा साह्ब, तुहानू एडब्ल्यू कुलदीप राज काचरू ने चंडां मारियां दफ्तर दे अंदर डक्कियै। बिल्कुल। और ओह्दे बाद लत्तें दियां मारियां न। बिल्कुल। तुस एह् चीज आखदे कि तुसें अग्गें कुसै गी निं सनाया, क्या थुआढ़ी कोई अप्रोच निं ऐ? हां, मेरी पहुंच निं ऐ, में गरीब बंदा, में कुसै गी निं सनाया, घर बी निं सनाया। सरपैंच हुंदे कन्नै गल्ल कीती इ'यां माड़ी जेही, ते उ'नेंगी बी में नेईं सनाया कि भाई मेरे कन्नै एह् हालत बीती ऐ। में ते लास्ट थुआढ़े उत्थै तगर पहुंच ही, घर गेआ हा थुआढ़े, मम्मी कन्नै गल्ल कीती, चाची कन्नै, चाचा कन्नै। कोई गल्ल निं शर्मा साह्ब, थुआढ़ी एह् जेह्ड़ी आवाज ऐ, सिद्धी अस गवर्नर साह्ब तक पहुंचागे कि दिक्खो कि इक अफसर इक गरीब डेली वेजर गी सद्दियै, अंदर डक्कियै, लत्तां मारा करदा, चंडां मारा करदा, ओह् डेली वेजर गी उत्थूं ट्रांसफर करियै दूई जगह ला करदा। ठीक ऐ शर्मा साह्ब? Okay sir, okay. Okay जी।